बताओ बताओ बताओ। एगो पढ़ल भी एगो नहीं पढ़ल। हाँ जी। बाकी देहात में रहल बड़ी तो बताओ तरीकी सुनो। कह तरीकी सोया से सदा के सुतनी अरे खाती भइली चुमा ओ बचाती हो लइका रोवे लागल मुड़ी दबाई लो बेचारा के। ए ललना छाती से अरे सुतवल रजऊ साथी तो अब का भइल पूछो का भइल आ कोई लखेतवा पाटी सया से सदा के सुतनी खाती भइली चुमा जाती हो सैया से सदा के सुतनी खाती भइली चुमा जाती हो एला लना छाती से सु तोहरे रजऊ साथी कोई लखेतवा पाटी नु है देहाती गीत में एगो गीत जरूर गावल जाला सोहर के भाव में एक मरिया भई के बबुआ के तामा एक मरिया भई के बबुआ के तामा आपके बोलानी आहिया आपके बोलानी आहिया माई से ना गार्जियन श्री गुप्तेश्वर मिश्रा जी की ओर से आशीर्वाद मिलो जय हो। और का कहत करी का कहिए सब हुलिया हिवत की खाती हरल खरिया मुलाती नु हो हुलिया में हिवत की खाती भरल खरिया मुलाती नु हो ए ललना पीरा से ए ललना पीरा से अरे कमरिया ज्यादा फाटी तो अतरद कैसे थाटी ललना पीरा से कमरिया ज्यादा फाटी तरद कैसे थाटी है हाँ हाँ वो मेरा भतीजा है रितम मिश्रा तो ये बजाइए हाँ जी। सर पे काले काले बाल सर पे काले काले बाल होरिला वाले होरिला वाले बाबा होरे दिलवा होरिला वाले
का बा और का कहतरी कि मन करे खैती करिया माटी देवर के फोरती घाटी नु हो देखो शिवानी देखा जने बबुआ के गोदी में ले रहे हमारे के पिताजी वाली आई चाचा जी हैं मन करे खैती करिया माटी देवर के फोरती घाटी नु हो ए लाला ना पिया बा मिलते तू अपना बारे में को ए लाला ना पिया बा मिलते अरे लिहती दात काटी अन नदी के खेती डाली लिहती दात काटी नदी के खेती डाली भैया हमारा उमेश मिश्रा जी हमार परम मित्र हैं मित्र आशीर्वाद दिले बनी